యూట్యూబ్ ఛానల్ వ్యూయర్స్ అందరికీ నమసి మంజలు తెలియచేస్తానండి నేను నిజానికి కొన్ని స్తోత్రాలన్నీ నా వాయిస్లో రిలీజ్ చేసి రిలీ రికార్డ్ చేసి రిలీజ్ చేయాలనుకుంటున్నాను పాప నేర్చుకోవడం కోసం రిలీజ్ చేయడానికి మొదలుపెట్టిన నేను వేదం నమ్మక చెమకలు మా పాపకి ఇప్పుడు వచ్చేసినాయి అదృశ్వసత్తు ఆ పరమేశ్వరుడు దయవల్ల కాశీలో తన చేత మళ్ళీ మళ్ళీ చదివించుకున్నాను చాలా వరకు అండి అపోహలో తెలియదు నిజాలో తెలియదు వేదం ఆడవాళ్ళు చదవచ్చా చదవకూడదా దాని మీద ఎవరికి పడితే వాళ్ళు ఏ స్టేట్మెంట్స్ ఇచ్చేస్తున్నారు కొంతమంది నేర్పే వాళ్ళు ఉన్నారు కొంతమంది వ్యతిరేకించే వాళ్ళు ఉన్నారు ఏదేమైనా కూడా శ్రీహాసిని నాకు నేర్పించినట్టుగా భావిస్తున్న నా వేదాలండి నేను ఎవరికి బయట వాళ్ళకి నేర్పలేదు ఈ తరాలు అందుకుని ఈ పరమేశ్వరుడి ధ్యానంలో తపస్సులో అన్ని విధాలుగా ఈ వారసులు అంతా అందుకోవాలన్న ఉద్దేశంతో మా పాపకి నేర్పాలనుకుంటూ ఎవరైనా నా నన్ను ఇష్టపడే వాళ్ళు ఎవరికైనా కూడా ఉపయోగపడతాయని నేను ఈరోజు ఈ వీడియో ద్వారా అన్నపూర్ణాష్టకం వినిపించాలనుకుంటున్నానండి అమ్మవారి గురించి అండి ఈరోజు అమ్మవారు గౌరీ గౌరీమాతగా దర్శనమిస్తుంటే అమ్మ నామాలన్నీ గుర్తొస్తుంటే నామాల్లో అన్నపూర్ణ అన్న నామం నాకు చాలా ఇష్టం అండి అందుకని ముందుగా అన్నపూర్ణాష్టకంతో మీ ముందుకి ఈరోజు స్టార్ట్ చేసి మిగిలినవన్నీ కూడా నాకు వచ్చినవన్నీ మీకు ఒక్కొక్కటి రిలీజ్ చేస్తానండి गुरुमण्डलस्वरूपिणि गुरुस्वरूपिणि स्वगुरुपमगुरुपरमे श्रीगुरुसिंहासिनीस्वरूपललिताम्बिकायै नमः हरिः ओं शिवाय गुरवे नमः नित्यानन्दकरी वराभयकरी सौन्दर्यरत्नाकरी निदूताखिलघोरपावनकरी प्रत्यक्ष माहेश्वरी प्रालेयाचलवं स पावनकरी काशीपुराधीश्वरी भिक्षान्देहि कृपावलम्बनकरी मातान्नपूर्णेश्वरी नानारत्नविचित्रभूषणकरी हे माम्बराडम्बरी मुक्ताहारविडम्बमानविलसद्वक्षोचकुम्भान्तरी काश्मीरागरुवासिताङ्गरुचिरे काशीपुराधीश्वरी भिक्षान् देहि कृपावलम्बनकरी मातान्नपूर्णेश्वरी योगानन्दकरी रिपुक्षय करी धर्मैकनिष्ठाकरी चन्द्रार्कानलभासमानलहरी त्रैलोक्य रक्षाकरी सर्वैश्वर्यकरी तपःफलकरी काशीपुराधीश्वरी भिक्षां देहि कृपावलम्बनकरी मातान्नपूर्णेश्वरी कैलासाचलकन्दरालय करी, मातान्न कैलासा करी गौरी उमाशङ्करी कौमारी निगमार्दगोचरकरी ओङ्कार मोक्षद्वारकवाटपाटनकरी काशीपुराधीश्वरी भिक्षान्देहि कृपावलम्बनकरी मातान्नपूर्णेश्वरी दृश्यादृश्यविभूतिपावनकरी ब्रह्माण्डभाण्डोदरी लीलानाटकसूत्रखेलनकरी विज्ञानदीपाङ्कुरी श्रीविश्वेशमनप्रमोदनकरी काशीपुराधीश्वरी भिक्षान् देहि कृपावलम्बनकरी मातान्नपूर्णेश्वरी आदिक्शान्तसमस्तवर्णनिकरी शम्भुप्रिये शाङ्करी काश्मीरे त्रिपुरेश्वरी त्रिनयनी विश्वेश्वरी श्रीधरी स्वर्गद्वारकवाटपाटनकरी काशीपुराधीश्वरी भिक्षान्देहि कृपावलंबनकरी कृपावलम्बनकरी मातान्नपूर्णेश्वरी उर्वी सर्वजयेश्वरी जयकरी माता कृपासागरी नारीनीलसमानकुन्तलधरी नित्यान्नानेश्वरी साक्षान्मोक्षकरी मोक्षकरी सदाशुभकरी काशीपुराधीश्वरी भिक्षान्देहि कृपावलम्बनकरी मातान्नपूर्णेश्वरी देवी सर्वविचित्ररत्नखचिता दाक्षायणी सुन्दरी वा मां स्वादुपयोधरप्रियकरि सौभाग्यमाहेश्वरी भक्ताभीष्टवराशुभकरी काशीपुराधीश्वरी भिक्षान् देहि कृपावलम्बनकरि मातान्नपूर्णेश्वरी चन्द्रार्कानलकोटिकोटिसदृशी चन्द्रां सुबिम्बाधरी चन्द्रार्काग्निसमानकुन्तलधरि चन्द्रार्कवर्णेश्वरी माला पुस्तकपाशमङ्कुशधरी काशी पुराधीश्वरी भिक्षां देहि कृपावलम्बनकरि मातान्नपूर्णेश्वरी चित्रत्राणकरी सदा शिवकरी माता कृपा सागरी साक्षान्मोक्षकरि सदा शुभकरि विश्वेश्वरि श्रीधरी दक्षाक्रन्दकरी निरामयकरी काशीपुराधीश्वरी भिक्षा देहि कृपावलम्बनकरि मातान्नपूर्णेश्वरी अन्नपूर्णे सदा पूर्णे शङ्करप्राणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्ध्यर्थं भिक्षान्देही च पार्वती माता च पार्वती देवी पिता देवो महेश्वरः बान्धवा शिवभक्ताश्च स्वदेशो भुवनत्रयम् अन्दर्की नमस्कारं మీకు ఈ వీడియో నచ్చినట్లయితే ప్లీజ్ డూ లైక్ షేర్ అండ్ సబ్స్క్రైబ్ మీ రాధమ్మ బ్లాగ్స్ థ్యాంక్ యూ